आए सर्वप्रथम जितना भी रसिक श्रोता भोजपुरी समाज के लोग हमनी के गीत गौनाई सुने वाला बा, हम गायक कलाकार अजीत हलचल हाथ जोड़ के हार्दिक अभिनंदन करते हुए गोड़ छू के गोड़ लागत नहीं। एक बार फिर और वे सबके बीच में हम दुगोला एल्बम लेके आ रहल बानी। अब नाम तो बताओ हम जरूरी नहीं कि बुझत अर्जुन भैया। हाँ लोग बुझ जाई, काहे कि नाम धरे से पहले ही लोग जान जाता कि अजीत हलचल के एक जना हिते बारे जान जाएंगे। उहे हमनी के जे बार बार एक संगे कैसेट रुआ सब सुनता नहीं, हमरा साथे बानी फिर बलिया जिला से चल के आइल बानी कमलेश देहाती जी। जय हो तो यही देहाती जी बहुत लोग के इंतजार रहल हो कि हमारा कहिया फिर नया एल्बम आवता, तली आज बेरा आ गइल बा। अरे वह के फिर हम एल्बम के पहिल का गीत एगो नया टेक्निक देहब हम। किसी की हमरा देखे के बा कि 6 महीना रुआ से गावला हो गइल कैसेट, देखो तनी कि 6 महीना में रुआ माने उहे बानी कि कुछ नया तैयारी कैले बानी। खाली सैलून के दुकान मत नहीं हारी। सर्वप्रथम हम अपना तनी मंडली के लोग से तनी परिचय करवाई। आ मंडली में जे भी बा केहू नाम के मोहताज नहीं खे। नाल पर संगत करते हम अर्जुन भैया बागी बोले उत्तर प्रदेश, तबला पर संगत करते हम प्रिंस बाबा छपरा निवासी, बेंजू पर संगत करते हमार आनंद भाई, कीबोर्ड पर संगत करते हमार कार्तिक बबुआ, वृद्ध बालक पैड पर संगत करते नागेंद्र यादव हमार नागेंद्र भाई जी, जोरी पर संगत करते हमार बरकन भाई, जकरा स्टूडियो में बार बार हमन के आई ले जा, जकर दुलार प्यार हमनी पर सदैव बना रहेला राजेश भैया बानी। किलाट पर संगत करतनी हमके टेंगारी भैया आ फिरोज भैया। टीम फिल्म के माध्यम से ई कैसेट रुआ सबके बीच में जाई, जकर संयोजक बानी हमके विमलेश शर्मा जी, जकरा देख रेख में ई कैसेट हो रहल बा। आई तनी अब गीत के भाव का और चलल जा। एगो लड़का एगो लड़की के देखले बा, आ पहिल के भेंट में ओकर दीवाना हो गइल बा। अरे बाप रे बाप, चापुड़ गुड़गुड़ खेले के मन करता का ओकर। लड़की से कहता कि देखो हम जहिया से देखले बानी हम वो दिने से अपना में नहीं खी, वो दिने से हम तहार हो गइल बानी। लड़का कहता वाह, ध्यान दीते हाथी जी, नया टेक्निक देता नहीं आ जवाब देवे के बाद ना तो कोनो मरवत नहीं खे, जवाब दिया ना तो जाए। लड़का कलश की सुनो, तोहरा बिना खाना पीना, तोहरा बिना खाना पीना लगे ये गोरी की बेकार हो, कि एगो हमर दिल हमर जान तीनों तोहार हो। एगो हमर दिल हमर जान तीनों तोहार हो। अर्जुन भैया अरे तहार जोड़ा नहीं के हो, अरे बने के लोग बनी लेकिन बजाई थोड़ी ऐसे। देहाती जी आज रखिए खोल के जाई, हम ध्यान दो। लड़का कलश की सुनो, जब से हम देखले बानी, जब से देखले बानी रानी तोहर चढ़ल जवानी हो, जब से देखले बानी रानी तोहर चढ़ल जवानी हो।
खानी ना पीले पानी हो। एक दो घंटा ना दोनों बेरा तोहर फेरा, दोनों बेरा तोहर फेरा, दिल हमार बेकरार हो। एगो हमर दिल हमर जान तीनों तोहार हो। एगो हमर दिल हमर जान तीनों तोहार हो। आए राजा साउंड बंसी बाजार के माध्यम से हमारा शिवकुमार भैया के माध्यम से हजारों रुपया पुरस्कार बा। जेकर देख रेख में कैसे होता विमलेश शर्मा जी 1001 रुपया पुरस्कार दिल बानी। राजेश भैया के माध्यम से 1001 रुपया पुरस्कार बा। बना रही पंकज भैया नीरज भैया के माध्यम से पुरस्कार बा। लड़का कहता कि सुनो देख के कोइलू पियो गए गोरी रोग तोहरे लगावल हो। देख के कोइलू पियो गए गोरी रोग तोहरे लगावल हो। पहिले रही दीवाना हम तो पागल तोहरे बनावल हो। पहिले रही दीवाना हम तो पागल तोहरे बनावल हो। तारा चलते न ठीक से सुततनी न ठीक से खातनी, नींद न लागी अखिया जागी, नींद न लागी अखिया जागी, तोहरे बस इंतजार हो। कि एगो हमर दिल हमर जान तीनों तोहार हो। एगो हमर दिल हमर जान तीनों तोहार हो। से चल के हम हरेंद्र भैया रविंदर भैया सोनी भैया के माध्यम से पुरस्कार बा। हमारे ड्राइवर साहब प्रभु बाबा के माध्यम से 500 रुपया पुरस्कार बा। बना रहो बाग रहो। देहाती जी बुझाई हाँ बुझा गल हो जाता तैयारी में बानी कि ना। अब पूरा खाए के आदत बन गइल बा। अब देखे के बकरुआ के एक जवाब का गावत है। लड़का कलस की सुनो हल चल कालू के भइलू पहिला दिन के भेंट में, हल चल कालू के भइलू पहिला दिन के भेंट में, अखिया से तू इंटर कइलू दिलवा के गेट में। अखिया से तू इंटर कइलू दिलवा के गेट में। सोनिया अब चुप रहे के बेरा नहीं खे। चुप न रहो खुल के कहो, चुप न रहो खुल के कहो, अर्जुन से तोहरा प्यार हो। कि एगो हमर दिल हमर जान तीनों तोहार हो। विमलेश भाई
एगो हमर दिल हमर जान तीनों तोहार हो। आई देहाती जी आई एल्बम में चिटकुला ना बोलाई, एमे खाली गावही के बा। हाँ हाँ कितना ज्ञान बा आज देख लेवे को। खाली गीत गौनई के जवाब देवे के बा। हाँ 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 बात कह के टाइम पास नहीं करे के। आई तो लोगों के बुझा जाओ। हाँ आई देखी का तैयारी कैले बने रहो।